मत करा लोग। अरे जीजाजी खराब लग का भेल जीजाजी? पैंट फाट गइल का? हाय ला बेटी रखता। अच्छा जीजा जी, ई सब तो मजाक रहे, बुरा मत मनी। हाँ बाकी जीजा जी ई देखी, ई हमनी के डीग बाबा बाड़े। इनकरा के हमनी लोग बहुत मानीला। अब रवा भी इनकरा की टीका कर दी, फूल चढ़ा दी और इनकर गोड़ धल ली। हमनी के यहाँ रिवाज बाई। ठीक बा। अरे अब दामाद जी के बहुत परेशान कर दिलू लोग। हटा अब दही गुड़ करावे दा। ना माई, ई हम करवाई। हाँ भा बिटिया, ई तो ही करा। सखी, जीजा जी के अपना हाथ से दही गुड़ खिला दा। चलिए जीजा जी, अब रवा भी अपना हाथ से सखी की खिलाएं। अरे ई का तनी प्यार से खिलाएं। हाँ अब ठीक बा। ऐसे ही प्यार से हमार सखी की रखी है। और जीजा जी अपना माई और बहन के भी अच्छे से समझा दिया, अगर हमार सखी के कोनो भी तरीके की तकलीफ होगी तो राउर खैर नहीं के। ठीक बा। अरे अब कितना देर वही दामाद जी के? अब जल्दी से चला, विदाई के समय हो रहल बा। बहुत बढ़िया इंतजाम रहा समधी जी, बहुत बढ़िया। हरी आजादी
आभा बेटा खाना खा ला। ना माई, अभी हमके भूख नहीं के बाद में खा ले। बेटी तो फिर से रोवत बाड़ू? अरे किरण के शादी भइल 1 सप्ताह हो गई। अब तो किरण के भुला जा। भुला जाए? हाँ, ऐसे कैसे भुला जाए? बचपन से लेके आज तक एक क्षण भर भी हमने दोनों एक दूसरा से अलग ना रहनी। अब एकदम ही वो हमरा से इतना दूर चल गई तो हम क्या याद ना आई क्या? अरे तू तो बच्चा नहीं रोवे लगलू। अरे जैसे किरण अपन ससुराल चल गई, अपन घर संभाले, वैसे ही तू हो एक दिन अपन ससुराल चल जेबू, अपन घर संभाल लेबू। और वैसे भी उता अपन ससुराल गई बाड़ी, तहरा भरोसे थोड़ी ना बाड़ी। चल के खाना खा ला। हाँ तो बहिन बहुत नसीबे वाला बाड़ू। तहार तो भाग्य खुल गई। पतो आवते घर संभाल लेलस। तहार तो चांदी हो गई। अब तो बैठ के आराम करो। अरे बहनी का आराम करी, कैसा नसीब, कुछ कहल ना जा सकेला। अरे हम तो बेटा का बियाह करके फंस न गईनी हो। अरे नगद का पतोहा मिलल और न मन लायक दहेजा मिलल। अरे हम तो ठगा न गईनी हो। देखत ना बाड़ू कौना रंग के बाड़ी। आय? पता नहीं कहाँ से छछुन्नर नियर हमार बेटा खातिर बैठावल रहे। अरे बियाह के पहले फोटो तो देखले रहलू ना कि करिया बाकी गोर। अरे बहनी देखले तो रहली हो, बाकी जानत ना बाड़ू आजकल का जमाना। आय ऐसन फिल्टर मार के सन फोटो खिंचवैया कि जैसे चुरैनियो कुल परी लगी हन। अब कैसे पता चली के कैसन बाकी कैसन? आय सही कहत बाड़ू बहिन। ई तो हाँ, बाकी का करबू? रंग रूप से कुछ नहीं होखेला, गुड़ सहूर से होखेला। पतो हो तो बहुत सहूरदार बा। चिंता मत करो। खूब बतियाउलू बहनी तू। अरे कैसे चिंता न करी हो? आय अरे जैसा नी कौआ नियन गोर बाड़ी, आय वैसे ही हमार पोतहो पोतिया हो जे सन, हम का करब हो? अरे हमार तो कुल खानदाने बदल जाई। अरे यह सोच सोच के हमार दिमाग काम कइल बंद कर देले बा बहनी। आय अब जाए दे बहनी, कुछ छोड़ा लोगन, है चाय पिया, ठंडा हो जाए। अरे का हो गई? रोत का है बड़ू? देखी ना जी, अम्मा जी गांव वाली औरतन के सामने हमार बुराई कर दिया। कहता नहीं कि हम करिया है, हमार वजह से और खानदान खराब हो जाए। और तो दहेज के भी ताना मारे तानी, कहता नहीं कि कुछ ना मिलल, का ना मिलल। हमार बाबूजी तो सब कुछ दे देले। सही ने कहती है माई। का मिलल हमके बता? एगो चैन जो जीजा जी ले लेलन, और एगो अंगूठी जो फुफ्फा लेके चल गइलन। अरे अगर देही के रह तो दुद्दू को देतन। अच्छा चलो, हमारा के ना देहलन तो जीजा जी फुफा जी के दुद्दू को अंगूठी और चैन दे दे रहतन। ए जी, रवा की चाहिए ना तो रवा हमार चैन रख लीजिए। रह दा ये तोहार चैन है? तोहार बाबूजी तोहरा के देले बाड़े ना, तो तोहार ना भइल। अरे जब इतना ही देवे का शौक बा तो अपन बाबूजी से कह के दूसरा बनवा के दे दा। बाबूजी से हम कैसे कही जी? एक के बेर के देवे में बाबूजी पे इतना कर्जा लाद गइल बा। अच्छा, और जैसे इतना कर्जा बा, थोड़ा सा कर्जा और बढ़ जाए, धीरे धीरे कमा के चुका देतन। इकलौती बेटी बाड़ू ना,
अरे उनका तो खुदे चाहिए कि दामाद के तना दे दें कि दामाद खुश रहे। ए माई का भइल इतना उदास काहे बाड़ू? आज तो हर सखी के बहुत याद आवतिया। जब से वो ससुरा गईली तब से एको बार ना फोन कैली और ना तो हालचाल मिलल। आज हमके उनके बहुत याद आवता। अरे माई तू तोहके सखी से बतियावे के बा तू ऐसन बोल दे तू हम फोन लगा के दे देती। आज के जमाने में भी माई जब फ्री के है सखी के फोन। किरण किरण जी? हाइला तो हर सखी का फोन आइल बा। रवि बतियाई ना। हेलो। हाँ साली जी बताइए कैसे बानी आप? हाँ जीजा जी हम ठीक बानी। रवा अपन बताई और हमार सखी कैसन बाड़ी? अरे हमहू सही बानी और सखियो सही बानी। ला अपन सखी से बात कर ला। हेलो सखी कैसन बाड़ू तू? हाँ हम ठीक बानी। बाकी तू आपन बतावा है शादी करके जाए के बाद तू तो हमनी के भूल ही गईलू। जा सखी 2 दिन के प्यार पाए के बाद तू बचपन के दोस्ती अपन सखी के भूल गईलू। वाह। अरे सखी ऐसन बात नहीं है। उ कहा ना घर के कामकाज में हम इतना लगल रहेली ना यही से फोन करे के मौका ही ना मिलेला। हाँ ठीक है हमके सब मालूम बा। हमके मत पढ़ावा। और वैसे भी हम तो के फोन भी ना करे वाला रहनी। ई तब माई परेशान होत रहली कि सखी से बात करे के बतौहार। यही से हम कॉल कर देनी वरना तो हम सोच ले रहनी कि अब तबे बतियाए जब तू फोन करबू तब। अरे बाप रे चाची। ए सखी पहले ना चाची की फोन दा। हम पहले चाची से बतिया ले फिर तो से बतियाए। हाँ चाची जी प्रणाम। खुश रहा बेटा। कैसन बाड़ू? हाँ चाची आप लोग के आशीर्वाद से हम एकदम खुश बानी। और बताई चाची तबीयत वबीयत तो ठीक बा ना? हाँ हमार तबीयत ठीक बा। अच्छा ये बतावा तोहर सास ननद सब ठीक बाड़ी ना? हाँ चाची सब बढ़िया बा। सास तो हमार गाय बानी और ननद तो हम पर जान छिड़केली। हर घड़ी हमरा पीछे पीछे लगल रहेली। ऐसन लागेला कि हमार ननद ना हमार छोट बहन बाड़ी। हमके बहुत मानेली। अच्छा बुचिया पहुना माने लेना तोहरा के? हाँ चाची वो बहुत मानेली। हम बहुत खुश बानी चाची। तू ऐसे ही खुश रह बेटा। तोहरा के भगवान हमेशा ऐसे ही बनवले रहे। अच्छा ला अपना सखी से बात करा। ब्याहे में जितना दहेज के सामान मिलल रहल कुल एक एक करके हम स्वेतवा से जोड़वा गलनी। कुल मिला के खाली 7 लाख का सामान भइल बा। आ इनकर बाप डिंग हाकत रहल कि 15 लाख ब्याहे में खर्चा करब। देखा ये न बोलने का नतीजा बा। बात तो तू एकदम सही कहत बाड़ू। है अब हमार बात समझ में आइल है। और जब हम समझावत रहनी तब तोहके समझ में ना आवत रहल। तो उल्टा हम ही के समझावत रहला। देख ला मिल गइल ना दहेज के नाम पर ठेंगा। अरे जबले महतारी बच्चा रोए ना तबले दूध तक ना पियावेला। और बिना मंगले दहेज मिली है? तमाई अभी का बिगड़ल बा? अब से भी मांगा जा सकेला। हाँ ना माई जितना कम दहेज देले बाड़े अभी नो मांगा जा सकेला ना। ये बेटा अब मांगल जाई तो बड़ी बेइज्जती हुई। जे भी सुनी ते का कही हुआ है। अरे बाबूजी केहू के जनरलो का जरूरत बा? आभा से मांगल जाई और कहल जी केहू से कहिए मत। अगर केहू से कहबे तो छूटा छूटा बोल हो जाई। हाँ बेटा सही कहत बाड़े ते। अरे अभियो कुछ ना बिगड़ल बा। अरे अभियो से ना दहेज का जितना सामान बा ना दबाव बना के निकाल ला।
जब सीधी उंगली से घी ना निकले ना तो उंगली टेढ़ा कर ही की होगी। ठीक बा, लग जा सब लोग मिशन पर। हैं? चल बिटिया चल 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 राजुन करा के बताओ थे। ए दुल्हन सुना। जी अम्मा जी बोली ना। अब रोज रोज एक की बात बोली है? हम तो से कहले रहनी ना कि अपने बाबूजी से अब बात करके दहेज के बाकी के सामान मंगवा ला। का भइल बात कहलो? अब hele काहे ना लेके अइले? अम्मा जी बाबूजी तो सब कुछ दे दिले बाड़े, अब बचली का बाटे। अच्छा तोहके गिनाई की काका बचले बाटे। त सुना, कूलर की जगह एसी चाहिए और ई कपड़ा धोवे खातिर जो मग और टब बना ओकरा के जगह वॉशिंग मशीन चाहिए और हमरा खातिर स्कूटी और चैन। ई सब तो बटले बा। कहा तो लिस्ट बना के दे दी, कहा तारी का बचला। देखा दुल्हन, हमार बात कान खोल के सुन ला। अरे है कुलाना कानी ना चली। अपने बाप से कह दा कि दहेज का जितना सामान बाकी बा ना वो जल्दी जल्दी व्यवस्था करके लिया के दे दे। अम्मा जी समझे की कोशिश करी, बाबूजी के पूरा पैसा हमारे ब्याह में खर्चा हो गए और ऊपर से उनके ऊपर कर्जा भी चढ़ गए। हम के बाबूजी से बोले में संकोच लागत। अम्मा जी सुना, ये कुल नखराबाजी बंद करा और जौन हम कहत बाड़ी ना तौन सुना, ना तो गुस्सा में हमसे कोनो ऊंच नीच हो जाई ना तो हमरा के दोष मत दिए, समझ ली? चल सका।